आप सबके जय श्री राम बा और वीडियो पूरा देखे को हुई। जी हाँ, हम बात कर रहे बानी पवन सिंह के। केहू में इतना दम नहीं थे कि पवन सिंह के पीछा कर सके, पीछा तो छोड़ी केहू अगलो बगल भटक सके। जी हाँ, पवन सिंह के आप सबके पता बा 3 गो गाना आइल बा छठ के एह साल में, लेकिन आप विश्वास ना करब कि तीनों के तीनों गाना पूरा भारत में ट्रेंड कर रहा बा। यानी यूट्यूब के नाउ पेज पर ट्रेंड कर रहा बा, वो भी ज्यादा पीछे नहीं। रुआ लोग हमारा विश्वास ना करब जा, यही से हम मोबाइल के स्क्रीन रिकॉर्ड करके रखले बानी। और चलिए अब रुआ के हम स्क्रीन रिकॉर्ड दिखावतनी कि रुआ खुद देख सकतनी कि तीनों गाना नाउ पेज पर ट्रेंड करता। आप देख सकतनी कि होखी सहिया छठे मैया 2 नंबर पर, ओकरा ऊपर 1 नंबर पर छठ पूजा स्पेशल ट्रेंड करता और 3 नंबर पर पटना के घाट और 6 नंबर पर रुआ देखी उगी सूरज देव। अब बताई रुआ लोग मजा आइल कि ना आइल। भाई साहब वीडियो के कोनो लेवल नहीं खे और सबके पता बा कि ये साल में पवन सिंह के बेमन के गाना आइल बा, लेकिन उनकर श्रोता के देखी रुआ और देख के गर्व करी कि उनकर श्रोता इतना उनका खतरा पागल रहलन कि उनकर तीनों के तीनों गाना पूरा भारत में ट्रेंड करावत रहन। हम एक पहले वीडियो बनैले रही, वो वीडियो के जाकर हुआ जरूर देखम कि पवन सिंह काहे अब की बार छठ में मन से गाना निखन गईले, एक पीछे का कारण बा। तो रुआ वीडियो जाके जरूर देखम या लास्ट में रुआ के डिस्प्ले पर शो कर दी। अब जी हाँ, आप सबके बहुत बहुत धन्यवाद बा पूरा वीडियो देखे खातिर। और बड़का बिहारिया के साथ नहीं जुड़ल तो चैनलवा सब्सक्राइब करके ये बिहारी के साथ जुड़ जाई और यही जा भोजपुरी के बाद भोजपुरी में होई।